जब से पश्चिम बंगाल में ममता दीदी कर सरकार आए है, तब से हमी कर आदिवासी मन लगिन बहुत ही सुख सुविधा देवेला। जैसे कि हमिन करे सबसे बड़का करम पूजा है के सेकर में पहले हमी के छुट्टी नहीं मिलत रहलाक, लेकिन एखन हमी के करम पूजा लगिन छुट्टी मिलेला। और पहले हमी कर बगान कर हजरा रहलाक 67 रुपया, लेकिन जब से हमी कर पश्चिम बंगाल में ममता दीदी आए है, तब से हमी कर हजरा बढ़कर 202 रुपया होलाक। और हमी करे आदिवासी मन लगिन जे स्कूल जाए ना, वो स्टूडेंट मन लगिन बहुत ही सुख सुविधा देवेला, जैसे कि स्कूल ड्रेस, जूता और जाए कावे के लिए सबुज साथी यानी कि साइकिल भी देवेला। और जैसे हमी करे आदिवासी मन लगिन शादी होवे के लगिन भी हमी के पैसा देवेला, जेके रूपश्री कहे ना और रूपश्री कहे ना सके देवेला और कन्याश्री भी देवेला। और हमी करे जे एसटी मन लगिन जय जोहार पेंशन भी देवेला। और हमी के लक्खी भंडार में हम करे एसटी मन के 1000 रुपया और जनरल मन के 500 रुपया देवेला। और दीदी हमिन के राशन 35 केजी फ्री में देवेला। और ममता दीदी हमी का आदिवासी मन लगिन कलकत्ता में एक बहुत बड़का भवन भी बनवा है। और एखान हमी का ममता दीदी हमी का चाय बगान में चाय सुंदरी बनवात है।